हनुमान जी के विषय में कहल बा मुखराम भैया महावीर। जबकि रामचरितमानस पढ़ो तो रावण से बड़ बलशाली कोई दुनिया में रहे ना। मुखराम भैया पुरस्कार दिल बनी शंकरपुर के माध्यम से समाज सेवी बनी। हाँ बस बस टाइम हो गई बा लास्ट हवे बस जा बाबा तनी सवाल हो जाला ओकर जवाब ना दिए त निक ना लागे। तनी समय जवाब देवे में निमन चीज के जवाब देवे में समय लागेला। हां जी ई गीत संगीत होता तो तने कर में तनी समय तनी ले सकतन। हां मैं सुमिरने 2 मिनट रावण काहे कहतन काहे जेकर 1 लाख पुत्र 1.25 लाख नाती रहले। हां इतना बड़ खानदान रहे। हां जी जेकरा पाले सोना के मकान रहे, हां पुष्पक विमान रहे, हां मन के गति से आवे जाए के शक्ति रहे, हां उ चले तो धरती डोले लागे, हां गरज देव हां तो खड़े गर्भवती स्त्री लोग के गर्भ गिर जाते रहे। हां अब इतना बलशाली रावण के 6 महीना बाली अपना काखी में धक के दाब देले। हां कि तलेह में बुझबुझी फेंको। हां तो बलि कहिले रावण, हां महाबलशाली कहिले बाली। आ उतना महाबलशाली बाली के एगो बाण से राम जी मार देले। हां तो वीर कहिले। हां आ उतना बड़ वीर के हनुमान जी अपना हृदय में बस में करके रख लेले। हां ऐसे उ महा वीर कहे। आई हम कहते सुमिरि पवन सुत पावन नाम नामो अपने बस करी राखे राम। बबुआ अरे शंकर सुवनवा अरे अंजना ललनमानुजी दर्शनमा दे दला आजू सभादर मिया नवानुजी दर्शनमा दे दला। ए महाराज जकर मिजाज रही ठीक वही ही पूर्व के क किस्म से हो जाए। महेंद्र बाबा में चलो तब महेंद्र बाबा में हो जाए। महेंद्र बाबा वाला के तरह अरे शंकर सुवनवा अंजना ललानवा अंजना ललानवा दर्शनवा कहिया देवया के ठाकुर जोले में चला कि दर्शनवा कहिया देवया के। अरे वीर हनुमान वीर हनुमान जात पवन सुत देवन देखा जान कहु बल बुद्धि विशेखा सुरसा नाम हियन की माता पठहु आई कहीं ते ही बाता आज सुरन मोहिती नहारा सुनत बचन कह पवन कुमारा। हनुमान जी कहले कि हे माई प्रभु राम के कार्य में जाता नहीं ओने से आज तक तू हमरा के कही हो। कहली कि ऐसा बात नहीं खे हमरा ब्रह्मा से वरदान मिलल बा कि जब न रास्ता में मुख फैला के खड़ा हो जाई बिना हमारा मुख में प्रवेश कैले कोई आगे नहीं के जा सकत। आगे जाए के बता हमारा मुंह में घुसे के पड़ी। हनुमान जी कहले कि माई तब तो तू धर्म संकट में बारू आ हमहू धर्म संकट में बानी। तू अपन धर्म निभाव हम अपन धर्म निभावतनी। जस जस सुरु सा पदनु बढ़ावा दास दुगुन कपि रूप दिखावा सतो जन तेहि आनन कीन्हा अति लघु रूप पवन सुत लेना। देवलो के मानावा लगो रहे पीछा देवलो के
बहुत पुरानो पुरान कलाकार के हम देखत हनी बाकी कुले बड़ा होत नहीं ना मुंह के कगार पर लोग आगे बाकी होत बा ना खबर ना करी खाली चिरकी देखे में हैरान रहता देवलो के महारामा लगो रहे इच्छा नागन के माइले आईली परीक्षा आईली परीक्षा परम मित्र बानी हमने के विजय यादव जी नाल वादक और पूर्व बीडीसी पुरस्कार दल बनी बराहटा शासन हार्दिक हार्दिक अभिनंदन ने बेकार बा घोष के और निकलला हवा अरे बवल रहो मुहवा देवलोक के संगवा शुरू साके अरवा गौल बने तने मन छुआल जरूरी बना त कहब कि ना ये ते हाथी तू गौला बाकी हमारा ना गौला तो रौरे गीत हम गा देतन सरस्वती पयानु जी सहया हो बबुआ सरस्वती मैया सरस्वती मैया अरे परता पयानु जी सहया हो परम भवरा में मैया जी सहया हो ओतना हम ना हिले ले बाकी ओतना तो भगवान हिले के काला देले बने जतना सर और मन संतुष्ट हो जाए जतना ओतना तो हम हिलिए दे हां जतना में गिरहिया पार हो जा सरस्वती मैया सरस्वती सरस्वती मैया अरे पुरता पयानु जी सहया हो परम भवरा मैया जी परम भवरा मैया जी परम भवरा मैया जी सहया हो परम भवरा मैया जी सहया हो परम भवरा सहया हो हमो गुरु के शिष्य हैं आ वो नाल वादक के चेला हैं जकरा के 10 मंत्र कहीं 12 मंत्र कहीं 7 मंत्र कहीं 6 मंत्र कहीं 8 मंत्र ब्रिज में चचा बैठल बानी हां लगी है बोला बोला ए जवाना आप बानी टुन प्रधान जी पूरे प्रधान तनी सब लोग खाली हाथ उठा ले सब लोग सब लोग काशीनाथ बाबा के चरण बानी जाओ सब लोग उठा ले आ जेकर हाथ नहीं कोई उठा ली आ तनी कैमरा कम होने पड़ी करके बा होने सब हेलो कैमरा कम होने पड़ी जयकार बोले के बा बोली बोली काशीनाथ बाबा की जय हाथ ऊपर रहे आ ताल में ताली बाजे काशीनाथ बाबा की जय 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 बोले